संगवारी हो, मोर मम्मी कपड़ा काटत हे, मोर मम्मी वीडियो लाइक करो अउ पापा चैनल ला सब्सक्राइब करो अउ दोनों मम्मी पापा ला सब्सक्राइब करो अउ शेयर में जाके लाइक करो। एक बात बता दे मोला, आज का चीज की छुट्टी है बाबू? गांधी जी की बर्थडे। गांधी जी की बर्थडे है का? महात्मा गांधी की ना रे? त केक वगैरह बाबू, केक रे। स्कूल में लाए रहिस का केक? हाँ? तो काबर नहीं लाए रहिस केक? कौन बताई कल महात्मा गांधी बर्थडे की? कौन बताइसे बर्थडे है कहिके? मम्मी। तो मम्मी बताइसे? तो संगवारी हो, आज धोना रहिस मोर बहुत सारा कपड़ा और आप मन के भैया जी हेल्प करत हे, थोड़ा से कपड़ा में निचोए में मदद करत हे, काबर कि कथरी वगैरह भी धोना रहिस हे, ओकर वजह से वो बहुत ज़्यादा वजन रहिथे त हेल्प करत थोड़ा से। तो संगवारी हो, हमन आ हन अभी छत में और स्टार्टिंग तो ऋषभ कर चुके हेवय, लेकिन एक बार मैं भी कर देथंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, बहुत सारा कपड़ा धोए हंव आज, काबर कि पितर पक्ष हो गए समाप्त, तो ओकर वजह से कपड़ा उपड़ा धोए हवन। नवरात्रि स्टार्ट होने वाला हे, त कल से नवरात्रि स्टार्ट होही। त संगवारी, अभी घर कपड़ा बस सुखाए हे और ये हरे, मतलब कथरी चद्दर वगैरह हरे, ओमन ला भी साफ करे हंव पूरा आज, काबर कि डेली धोना मोला पसंद नहीं है, एक ही दिन सब ला धो तब ठीक लगथे। तो चलो फिर बने रहो व्लॉग में। संगवारी हो, हमर घर के मुनगा मन फूल गे हे, लेकिन फरे के चालू कर दे, एक ठन फर गे हे, दू ठन, तीन चार ठन दे, पतला पतला। ए, अउ पतला पतला देखिए। ए देखिए, छुए से का होही ता? तो संगवारी हो, नहा के मैं यहाँ हो चुके हंव रेडी और देखो बिस्तर में अभी मैं बिछा हूँ और आज ऋषभ स्कूल नहीं गए हैं। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं दोपहर के 2 और गर्मी में हालत खराब हो चुकी है। डाल के रख चुके हैं, देखो ये दे। और आधा कपड़ा बचे है, छत से लाना है, तो चलो मैं ला लेता हूँ, ओकर बाद मिलूँ आप मन से, है ना, काबर कि बहुत ज़्यादा धूप हवे। संगवारी हो, कपड़ा मन ला ला डरे हंव, जल्दी से फटाफट जमा लेथंव एमन ला, ओकर बाद बिस्तर में भी बेडशीट वगैरह बिछाना हवे, तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, शाम को 3 बज चुके हैं और आप मन के भैया जी आ चुके हैं खाना खाए बर। तो खाना वाना भी खा लिस ओहा, थोड़ा सा आराम करत, ओकर बाद जाही। और ये वीडियो देख देख के हंसत हे, देखो पागल है, पागल। और संगवारी हो, शाम के टाइम बैठ के मैं चावल ला थोड़ा से साफ करत रहे हंव। तो संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हेबे और आज बनने वाला हेबे परवल के सब्जी। और संगवारी हो, एती माँ ह चावल ला अच्छा से फुनात हेबे। अब हम संगवारी हो, ये लइका बहुत शैतान हे। रेती में खेलथे अउ एकर हाथ लागे हे। देख, मैं देखावत हवं एकर हाथ ला, दिखा, दिखा तोर हाथ ला दिखा। ए देख, ए दे, ए दे, ए दे, गिरे हे संगवारी हो, ए दे, ओ दिन के, ए दे। अउ कॉपी मन ला कोन रखही? कॉपी मन ला कोन रखही? हैं? कोन रख? एका, एका, तोर मुंह में ना मच्छर घुस जाही ऐसे, अतना हाँसबे त। टमाटर खाबे, टमाटर? टमाटर खाओ, टमाटर। केला रखा है, केला खा ले। रहो व्लॉग में कंटिन्यू, हमन बनाबो खाना पीना। अच्छा, ए दाल हे। आलू, ए मटर, मूंग दाल हे, भिंडी। मूंग दाल, ए राहेर दाल। ये भिंडी है। भिंडी। नमक, शक्कर, पानी। ओ दे चाचा आगे, सिलेंडर लेके आगे। पानी। नमक शक्कर पानी पिए से का होथे? गुड़ गुड़। का गुड़ गुड़ बन होथे? पेट के? तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं तक एंडिंग करथन। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।